कबो हाँ मेहरारू कोनो काम करत रहिली सन आ वही काम में ओकर मर्द जब फोन कर देला तो सारा खिसिया वो मोर्दे पर निकाल देली सन। कोने ना हाँ फोन दे दीजिए नेक्स्ट मेरे को फोन दे दीजिए। हाँ दीजिए जैसे फोन को लेके हंस बोलो हंस बोलो तो फंस बोलो फंस जे बोलो तो जाल में से निकल बोलो ना जाल अब बहुत बहन हो गई। चली बड़ा अच्छा लगता जैसे मेहरारू कोनो काम करत रहली स आ वही बीच में जब के मरद के फोन आला तो करली सो कौना का फोन आवत रे अब एकर पापा हम को दे वीडियो कॉलिंग कोले बड़े। हां गोल लगता नहीं अरे गो डाले से ठल बैठल हां हां गोल लगता नहीं अका जी का हाल चल बा? हाल तो बहुत खराब बा। ठीक बानी ना बड़ा गर्मी होता हाँ बहुत गर्मी होता अब पैसा वाला लगावनी हो जो ट्रैक्टर वाला पानी वाला कपारे पर चढ़ल न बजी तू कहीं यहाँ से 4-5 दिन मान नहीं खेलो सकत का तू कहीं है कि हाँ नु दीदिया का भातार न वालों की मानत लो इहो वीडियो डॉलर नहीं जो उनकी 7 घंटा में नगद हमरा बजा 2-3 मिलियन चल गई। बड़ा अच्छा लगल ई वीडियो हमरा सबके बेटी बहन के बड़ा पसंद आयल ई वीडियो। जैसे कब कब एगो विदेशों से फोन आ जाला ना हाँ जैसे कि विदेशियन मेहरारू होई तो अगर अच्छा लागत होई तो तनी ताली बजा देबलो कमावा होत होई तो कि विदेश वाला भाई होई लो एमे आधा वाला जैसे वो मेहरारू कोनो खेत में काम करतिया अब विदेशे से फोन आ जाता अच्छा है बड़ बाजार कह के जाती है बड़ा विदेशियन के मेहरारू बड़ा बाजार करे लीलो ना घर तो कहाँ घर के चौमिन घोटाला बाजारी को लोग के चौमिन घोटाला यही पत्थर देवा बाजार के तो जैसे बड़ बाजार कह के आती है वही बीच में ओकरी मरद के फोन आ जाता हाँ तो ओकर लइकवा कहता रे माई हई पापा फोन कइले बाड़े तू कही रख दे ना फोन उनका तुहे काम बाटे आ तले फेन कुछ देर बाद कही लइका रे माई ओई पापा फेर फोनमा कइले बाड़े तन देबे फोनमा दे त दे हम बताई दे त हां का खखुआइल बनी का हो ए जा लोग खटिया लागल बा ए जा सुतनी नहीं खे हो तो हां रौरे खान ए जा बनी फलाना भाई के धान सो है आई 5 गो केचुआ नियर जन्मा के गले बन त कहां से खाई लो हां तो ऊ कहिए बड़ा गर्मी आई बड़ू का बाती हो तो कौन बाती हो गरे नहीं बाजार जो ना 9000 रुपया भेजले रहनी हो तो कहानी है दवलिया में टांगल जाला टीबिया उहे टीबिया किन के ले आइनी हो तू कहिए लगलू आगी में मुते खेला करो घरे ये बतिया बने ये बतिया हाँ अरे कत नहीं जले कसियान बड़ा सो अच्छा ठीक बा रखी तू कहीं अच्छा तनी लाइन पे उतारा के देखे के मन करता तो अच्छा ठीक है हाँ आगे नहीं तू कहीं बड़ा गर्मी आज बड़ी का बात तो हाँ टीवी किने कर रही है गर्मिया में ये तो पीछवा का चढ़ते से बकरी चराइले का विदेश में जी आये रामा आ कहियो हमरा से कहले नहीं कि तू कहीं है कि गांव के लोग का पूछता 10 गो रुपया बाहर के लोग केंगा कमा के भेजता गांव में तो लोग समझता कि बाबू खूब आजादे हुई है ती कहीं है मत रोइले त हमर कर जावा कर फाटेला तू कहीं अच्छा ते तोर तो आँखिए पर पुल तोर नाके पे थी रहला आंस रहला लगले टब टब चुआवे बिना मतलब के मुंह बंद कर तो और कुछ कोई थी ना ई कुल नहीं खेला मत कर ऐसा रहे जे लोग बोलबा के बैठल बा लेकिन से नहीं जे बाड़ा सुन करब खेला घरे ये काम बने ये काम हम नहीं थे तो खूब जब जिद कर दी तो कहीं मेरे रुआ अच्छे ली ना मानब तब इहो चलेला बड़ा अच्छा लागेला राउर गीत तो हमने के बाद में सुनम जा लेकिन राउर एगो डायलॉग हो जाए मजा आ जाए जान हम गाना गाई लेनु जेनो को बतिया ना कहनी हो हई जितना लोग लौकत बड़ी दूर दूर से रउआ के सुने खातिर लोग आइल बा देखिए आई हमारा बड़ भैया के तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा इनाम बा आशीर्वाद बा हम घीचल चलत तो तोहरे साथे चल चलो
हाँ आई जैसे मेहरारू से अगर कोनो पर्सनल बात कह देता नहीं लोग हाँ कोनो भाव तो कनी के पेट में पहुंचे ना कैसे जरूर केहू ना केहू से कह देली से। हाय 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 तो जैसे मेहरारू कहली सो अरे उमरौतिया कमाई देख हम तोरे से बात कहता नहीं केहू से कहिए मत तू कही हमारा कौन जोर दे कुल कहला करे हम हे कान से सुने नहीं हे कान से निकाल दिले आ इतने बतिया कह कर मार्केट में चल जाए आ जब मार्केट में से आपस आब नू तो रास्ता में 3-4 गो लोग कही कहो है गाँव में कैसन हाला भइल बा बात सब सही बा तू कही ना ऐसा तो कोनो बात नहीं खे तनी से औरी आगे बढ़ब तो गौरी आदमी कही कहो गाँव में कैसन हाला करौले बड़ी कुछ सब बात सही हो बाकी वो दिमिया के नाव ना बताई कि बतिया कहले के बा आ तू सोचबो कि रे हम एगो आदमी से बात कहले बनी आ पूरा गांव भर के लोग कैसे जान गइल बा आ घर जाके कहबो का रे उमरौतिया के माई का एगो तोरा से हम बात कहत तो पूरा बियनियर गांव में बोदेले बड़े रे तू मौगी कही ए मेहरार हम कह के कुल बात कही हो उ तो बाते बात में आवत रहुए ना तो मुंह में से निकल गए तो मेहरार कोनो बात कहली से ना कहली से मुंह में से निकल गए चली आई खींच ली फटाफट खींच लो जला एक बटन में 1000 गो फायदा उठावल जला फटा के फट चल जाला बड़ा अच्छा लगा तार लोग के प्यार आशीर्वाद पाके जैसे मेहरारू अपनी घरे कोनो परिस्थिति में रहेली सो कोने बाकी जब दूसरे के घर जाइस तो 1000 गो भाव हाय हाय अरे एकदम भाव बाटे तो जैसे घरे जब अपना आटा साने ली सन तो भरे हैंगा पोछत रहिए सन आ उहे जब मेहरारू दूसरे के घर जाई तो कही बाप रे बाप का हो ये कितना गर्मी होता हो तोरी घर लाइट नहीं खेका तू कहीं ए बच्चे नहीं देखबू है लाइट बड़ा इज्जत काट हो जब के हित ना क्या कर त कहीं बैठ दो लाइट बा काट देला सो तो ले इतने बतिया करत पर में ई मौगी कही बाप रे बाप हम बर्दाश्त नहीं होतो हमरी गांव तो 1 मिनट लाइट ना कटेला तो ओकर माई कही का कहे रे बाबू रे तनी और लाइट वाला के तनी फोन करबे देखबे मोरी गइल का नतिया रे तो इहो वीडियो डॉलर ने जोन की 4 घंटा में 7 मिलियन गई रहे बड़ा अच्छा लगा एगो लाइट बहुत प्यार आशीर्वाद वीडियो पे मिलो अरे तक के जुलाई चली कर दे जैसे कब फोन पे ले आ जाता आजकल अच्छा चली जैसे कब कब ये सरकार बड़ा अच्छा हमनी के योजना बिहार में चलल का यूपी में चलल बा कि ना चलल बा हमारा यहाँ बिहार में वो शौचालय केंद्र चलल सब की घर लैट्रिन बाथरूम बनत रहल रौरी यहाँ बनल है कि ना बनल बानू मगर सरकार एको बार इहो ना पूछे आले कि लाइटिंग बनल तो फिर टूट गइल ढह गइल एकर पैसा के मिलल कि ना मिलल केकर बनल केकर बिगड़ल तो ओही में से एगो मेहररुआ के जब शौचालय टूट गइल बा त गइल बिया खेते में बहरीवा रे हां तो ओही में हम बनल बनी मछैला की